का करत हस? झाड़ू लगात हँव, नहीं दिखत तोला? एक बात कहूँ? का? आज धांसू दिखत हस। कतेक? अब कतेक ल त नहीं कहूँ, पर सबसे हाई। सही। ज्यादा तारीफ मत कर। तो डौकी मन के तारीफ नहीं करही, त काकर करही? बाहर वाली के थोड़े करही भाई। हवय का? रहितिस त फिर मैं तोर में तारीफ करे ल आतेंव, ओखरे में नहीं चटके रहितेंव। त कैसे कहत हस फिर? हमर किस्मत में कहाँ वो जेन बाहर वाली मिले। कतको रखे रहिथे। ऐसे बात नहीं है, तोर मया है तब तक दूसर में थोड़े जाबो जी। ज्यादा दिखावा नहीं करना चाहिए ना। ऐसे बात नहीं है, जाने। सब बात।